बसुरिया के धुन सुन के हो, मुरलिया के धुन सुन के। बसुरिया के धुन सुन के हो, मुरलिया के धुन सुन के। बसुरिया के धुन सुन के हो, मुरलिया के धुन सुन के। बसुरिया के धुन सुन के हो, मुरलिया के धुन सुन के। क्षण भर रहा नहीं जाए हो, मुरलिया के धुन सुन के। क्षण भर रहा नहीं जाए हो, बसुरिया के धुन सुन के। हो, क्षण भर रहा नहीं जाए हो, मुरलिया के धुन सुन के। क्षण भर रहा नहीं जाए हो, बसुरिया के धुन सुन के। भगवान प्रकट हो गे, पति के रूप में वरण करे लग गे। गांव के मन देख के खुश हो गे, हे मालिक, आज देख तो ते दीन दुखी कुबरी रही, कुरूप रही, तेल सुंदर बना देथस, अउ सुंदर अहंकार होथे, तेल कुरूप बना देथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जीवन के बागडोर तोर हाथ में हे मालिक। अउ कुब्जा हाथ जोड़ के निवेदन करे लग गे, जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले। हमरो मन के बागडोर ओकरे हाथ में हे। हमन जैसे सुखी बना के रखबे महाराज, ओकर से निवेदन करो भगवान से। कैसे? जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। ओ मुरलिया वाले। ओ मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, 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 मुरलिया वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कृष्ण ओला पत्नी रूप में स्वीकार करत हे। गांव के मन सब से तैयारी करे लग गे। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के पीढ़ी बांची हो, बांच के का बाजा, कहाँ के बाजा अच्छा रे? कथे जाओ छुरा में की, यहाँ हे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा हो, काला सोच बाजा। कतको बड़ बैंड पार्टी नानो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथे, या, ये का बाजा हे? गाड़ा बाजा, दफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला, तान के फूंकथे मोहरी वाला मन। ठीक हे, पीछू डहर खराब हो जाएगा। अतका सुंदर सो डफड़ा, पर्रा सन नहीं रथे वो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करत, उहाँ तोर मौसी दाई रथे तो कहा जाते साठ सोहारी दे दी, त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहत हो? जब भे दिही, तब भे खाऊं, जब भे दिही, वो कहा, अइसे से चढ़ाथे नहीं डफड़िया, तुम्हर गाँव इसने पीटा था। फूट जाही ओकर बबा नी बाँची। अतका सुंदर सो निशान आगा, त निशान ह जिलेवा बाजा दाई हो। अतकी बड़ कन्या यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत अथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भैया के ले। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगी। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटन कोई कमी नहीं।" त ओ निशान का कहत हे? "गोंज गोंज के खाबो," कहत हे। तान तान के मारथे नहीं निसनिया। अतका जोर से मारत हे त पिरात होही नहीं। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला उतर जाही ओकर। का जोर से मारबे त नी पिराही, वो पिराथे। ओ निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कहे ओ निशान। अब "मर गेंव ददा" कथे, तेल चुप कराथे ओ निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे, तो कहाँ मार तो डारे हस, अउ काला चुप करा। अतका सुंदर सो टिमटिमी, दमऊ गा अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पचहत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे, "लुरु बुटु, लुरु बुटु," वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे, कइसे? जतका बेर दिही ततका बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं कर। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। अतका सुंदर से गोला ह गा, ए दे, ते गोला सियान हे, ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, ए कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे। त गा, एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। सुंदर तेल हरदी अइसे अइसे चढ़ाए लगे, अइसे माता मन अछरा दे, धरम अछरा, जियत हन ते अछरा नइ देबो। ये दे। मान लो ये दूल्हा हे, मोर थोरे बनही वो दाढ़ी में छवाला। ये मन नेवताहार हे, कोन जनी जनगणना में नाम नइ हे एकर। अब मैं पूजा करे हंव, कोई धर्म काम होथे, पूजा नइ होथे। कइसे? गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला झन बलाहू या, अब्बड़ चढ़ाथे, तोर ददा के लागत हे, भगवान फोकट हे। सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथे? बरा रांधथस, खीर पूड़ी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे तो ती जाथस। कइसे? कई प्रकार के सगा हे ना। अउ भगवान आए तोर द्वार में तो ओकर दान दक्षिणा नइ करबे, अउ लक्ष्मी ल भगवान में समर्पण करबे तो वो लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा, हे नी, मोर भगवान के चरण कमल में अर्पण करत हस रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। इही हा दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो चलो जल्दी बारात जाना हे। तब तो धोती शेरवानी बंगाली अइसे वाला मऊ, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं तैया, बड़ सुंदर हे देखने। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। त आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मौर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिही अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दिन। त कइसे मौर सोंपबे? अइसे बंधाही त सोंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा, कनपट, त मार खाए बर दूल्हा बनत हस अजरहा। वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे या गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जान। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा, अब मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि, ये पहिली गाना हे। पहिली हीरो हीरोइन मर्यादा में रहिथे, उमन राधा कृष्ण के प्रेम ला अमर बनात। अब के गाना ल ते सुने सकस, न बोले सकस। तब भगा के ले जाओ, मार रोगहा ल ओला, कतेल भगाही हो। तमाशा करत। एक ठन अउ चलत हे अभी, त गा, फूलमती तोला कइसे लागत? गरमाथे अउ कइसे लागत? तोला लागत तइसे ओला लागत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई प्रकार के गा, पहिली गाना पति बर घलो गाए ना, त भगवान ला समर्पण रहा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर। पति बर ए सबो ल गाना हे, अउ जे गाना नी गात हे, ताली नी बजात हे ना, समझ जाओ ओकर घर वाला सने झगरा हो हे कहीं। हम समझ जाबो कहत हन गा, अगल बगल देखो, जे नी बजाही तेला खड़े करो, इनाम देबो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता। हाँ, उसने नहीं, तुमन तो वहाँ सांप निकालत के सही फटफट फटफट करा। है नहीं? सब ला ताली, भजन गाते हुए गाना हे भाई। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता। जय हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता। ओ, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। ओ, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्हैया सन में दाम्पत्य सूत्र जुड़ गे। कइसे? वो कुब्जा ला पत्नी बना लीस भगवान, शरणागति राख लीस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नाता जोड़ना हे त भगवान से नाता जोड़ो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम, राम एक देवता, पुजारी सारी दुनिया, दाता एक राम। कइसे? तो भगवान से नाता ओकरे से जोड़ो, चाहे माता कहो, पिता कहो, हे नी? त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव। जतका नाता हे ते सब ला ओकरे से जोड़ दे, अउ उही सच्चा नाता ल निभाथे। अउ दुनिया में नत्ता गोता हे, सब स्वार्थ के सेती, हाँ, प्रेम करत हन। बेटा हे, त बाप ला प्रेम करत हे, जहिजात बर। कइसे? हाँ, ये मर जातिस डोकरा, सबो मोर हो जातिस रे। कइसे? ये बात हे ददा, आजकल दुनिया स्वार्थी हे, स्वार्थ लागी करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सबके यह रीति। तो देवता असन मन स्वार्थ म फंसे हे, त हमन बिना स्वार्थ थोरे प्रेम करबो। निस्वार्थ प्रेम केवल भगवान देथे, अउ सच्चा प्रेम ओकरे से लगाव ददा, तब उद्धार होही जीवन के। तो ये संदेश हे आज जन्माष्टमी के पावन पर्व में आप छुरा नगर में सुंदर भगवत कथा का आयोजन, अउ हमर बाद अउ हम मंडली तैयार हो चुके हे, हे नी? अउ समय लगही त आप मन ल अउ कथा, अब छट्ठी होही त बलाहूँ कहा। अभी भगवान के बर्थडे मा हे ना, अब लइका मन के बर्थडे में बलाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अगले मंडली का तैयारी हो चुके हे। आप मन चलो ताली बजा के मन लगा के भजन करो, ओकर बाद फिर बानी विराम देबो। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे जोरदार। तब लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला कहो। ओ लाला कहो, लाला। काकरो घर वाला के नाम लाला हे? त काबर नी भजो दाई हो, भगवान ला कहाथन एला। कई झन मन चुप हे, त मैं उसने समझत हूँ। हे नी, भगवान के नाम गाना हे ददा, जगत पिता हे वो। तब, हे नी, लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला कहो। नंद के लाला, लाला, लाला कहो। ओ, नंद के लाला, लाला, लाला कहो। नंद के लाला, लाला, लाला कहो। ओ, नंद के लाला, लाला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला कहो। नी जमाथे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जुगा जुगा जिए तोर लाला हो, मदना गोपाला हो ना, ललना तोरे घर बेटा वा बिराजे, तोहरा मंगल होवत हो। तोरे लाला हो, मदन गोपाला हो ना, ललना तोरे घर बेटा बिराजे, तोहर मंगल होवत ना। ललना तोरे घर बेटा वा बिराजे, तोहरा मंगल होवत हो। ललना तोरे घर बेटा बिराजे, तोहर मंगल होवत ना। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। ये अइसे नहीं, बने रटारट दे, खुश होय। अब हमर बर्थडे में बने आए हे, केक खवाबो हम कहे। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन मई पीला। लइका ला खेलाहू जी तुमन मई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। सब ला ताली बजाना हे रे। हमर लइका मन बर ओतका नाचथन त वो तो हमर मन के सबके ददा हे वो। ओकर बर कतका नाचबो, हे नी? माता ल धन्यवाद हे। लइका मन बर नाचे बर खड़े हो जाथन त भगवान बर तो सब नाचना हे। तब डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन मई पीला। लइका ला खेलाहू जी तुमन मई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। जय हो। गुड्डू के मौसी आहे, लइका खेलाए बर जी, झुलना झुलाए बर। गुड्डू के मौसी आहे, लइका खेलाए बर जी, झुलना झुलाए बर। झुलना झुलाए बर भैया, पलना डोलाए बर हो, लइका खेलाए बर। पलना झुलाए बर भैया, लइका खेलाए बर जी, झुलना झुलाए बर। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन मई पीला। लइका ला खेलाहू जी तुमन मई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। तो सुंदर पावन धाम ग्राम छुरा नगर में सुंदर जन्माष्टमी पावन पर्व में भगवत कथा का आयोजन। आप मन ला एक मंडली अउ श्रवण करना हे। भगवान के कृपा हो, हमेशा आपके गांव में भगवत कथा होत रहे, भक्तिमय जीवन हो, मानस के कथा होत रहे, यही भगवान से कामना। तो चलो दो नाम संकीर्तन, फिर बानी विराम देबो। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पितु मात स्वामी सखा हमारे। पितु मात स्वामी सखा हमारे। पितु मात स्वामी सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, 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 हरे कृष्ण हरे हरे। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय जोर से बोलना हे, मोरो हाथ ले जयकारा गूंजत रहा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कृष्ण कन्हैया लाल की जय। हाथी घोड़ा पाल की जय। हाथी घोड़ा पाल की जय। जय बाबा नंद के। या, अंते तंते नहीं, दही खाव मन के। जय बाबा नंद के, जय बाबा नंद के, दही खाव मन के। हाथी घोड़ा पाल की। प्रेम से बोल कृष्ण कन्हैया लाल की। तो सुंदर धन्यवाद हमर युवा साथी सर्व यादव समाज के पदस्थ पदाधिकारी मन ला, बुजुर्ग सियान और समस्त हमर ग्रामवासी श्रोता समाज, आसपास से आए हुए श्रोता समाज ला धन्यवाद। माता मन ला, पिता मन ला, जो अपन मन लगा कथा श्रवण करे, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। कृष्ण कन्हैया कृपा हो, यही भगवान से कामना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन, निज जन जानि राम मोहि, संत समागम दीन। नमः पार्वती पतये, हर हर महादेव।